जय धरम। एंग्है नामे अनिता उराँव, अताकोरा ठुठा टोला ती बरचका रअदम। इसन सुहराई उराँव और सूरजमुनी उराँव, एंग्है एड़पा किरकी रहचा, तंग्है दुख तकलीफ रहचा ख़ने। तो बाचा कि जैसे बरचन तैसे एंगा गे सुख ख़क्खरा और एंग्है आलस भी एंग्है कत्थन मेंजस। तो पुना बिल्डिंग कमचका रअदम, पुना एड़पा अदिन पूजा भी नन्ना रई और चूल्हा पूजा भी नन्ना रई और चापाकल भी पूजा नन्ना रई और पुना झंडा भी गड़ना रई आयो। तो एकासे मनो, मने गड़ओर चिओर और एड़पन भी पूजा ननोर चिओर बाचा। ख़ने बरचकम और एड़पा पूजा मंजा, चूल्हा पूजा मंजा और चापाकल भी पूजा मंजा और पुना झंडा भी गाड़ी मंजा और गेच्छा गेच्छा ती पहियारिन भी नेवता चिचकी रई और इसन चितरंजन बाबस भी बरचका रअदस, संगे संगे झंडा गाड़ी नंजकम, एड़पा पूजा नंजकम, चापाकल पूजा नंजकम और इन्ना संगे संगे पद्दा ता पहान पुजरय होरमय संगे संगे रअदम। इदा ख़ेल अस्सु ददा बगय भी रअनय। इन्ना छोटी सुन मिलरोत की बेंजा धुड़िया या ख़द्दी धुड़िया पाड़ डंडी बअर की उक्का रअदम। इतनेम बअर की अंत नना लगेन। जय धरम। निंग्है परिचय तेंगा। एंग्है नाम हिके राम भगत, उलंकरी पतरा टोला, करवा टोला। निंग्है परिचय तेंगा। एंग्है नामे सोनू उराँव। एंग्है पंचायत बलगाँव हिके, पोस्ट थाना सिंह। ओहो। तो दगे बाबा गर अक्कुन एकासे डंडी पाड़नर और एन्देर रागेन पाड़नर आर तानिम तेंगोर। रागे धुड़िया, रागे चलरओ और डंडी हिके आदिवासी भाई आ नाम निशा पानी नाम रो, निशा नाम रो बाबा। अच्छा, अच्छा, हाँ, दगे।